संगवारी हो, मोर नाव तो कृष्णा हे, कृष्णा। अउ ननपन ले दाई अउ ददा के मया दुलार ल नइ जानंव संगवारी हो। मैं दाई कहंव चाहे ददा कहंव, मोर बर भैया भौजी हबे, उही मन मोला ननपन ले पाल पोस के बड़े करे संगवारी हो। अब मैं सोचथंव संगवारी, कतेक दिन ले मोर भैया भौजी मर मर के कमाही, तेकर ले जाथंव संगवारी हो, खेत डहर घूम के आ जाथंव मैं। हेलो दोस्तों, मेरी नाम ना किरण है, किरण, और मेरे भैया जी का नाम ठाकुर बलदेव सिंह। वैसे तो मैं कृष्णा को 12 बजे का टाइम दिया था कि मुझे बगीचे में मिलने के लिए आना करके। तो ठीक है दोस्तों, मैं आप लोगों से ज्यादा देर तक बात नहीं कर सकती, क्योंकि मेरा कृष्णा मेरा बगीचे में इंतजार कर रहा होगा। हाय कृष्णा। हाय किरण। कैसे यार, मैं तो आपको बगीचे की तरफ बुलाई थी, आप खेत की तरफ आ गए। बात वइसे नहीं किरण, मैं सोचथंव किरण, कतेक दिन ले मोर भैया भौजी मर मर के कमाही कहिके ना, आज मैं खेत डहर घूमे बर आंव किरण। मुझे भूल तो नहीं जाओगी ना? मैं तोला भुला जाहूं, अइसे हो सकथे किरण? सुनत हस किरण? हाँ? कभी सुबह तो कभी शाम होगी, तेरे चेहरे पे मुस्कान होगी। अच्छा। कभी मुस्कान होगी, कभी कुछ मांग कर तो देख लो जानेमन, होठों पे हंसी और हथेली पे जान होगी। सच में कृष्णा? हाँ किरण। सुनते हो कृष्णा? हाँ किरण। अजी फूल तो हजार दिखे कृष्णा, लेकिन गुलाब की तरह कहीं नहीं है। अच्छा। अजी फूल तो हजार दिखे कृष्णा, लेकिन गुलाब की तरह कहीं नहीं है। अजी लड़के तो इस गांव में बहुत दिखे कृष्णा, लेकिन तुम्हारे जैसे कहीं नहीं। एकर से कथंव पगली, सुनत हस किरण? हाँ? अपन मन में बसा के रखे किरण। अच्छा। सुनत हस किरण? हाँ। मन म बांध के राखे हंव, गोरी तोर बर दू ठन बात सोचे हंव बताहूं तोला, सोचे हंव बताहूं तोला, होवय नहीं मुलाकात। गोरी तोर बर दू ठन बात। हे, मन म बांध के राखे हंव वो, तोर बर दू ठन बात। मन म बांध के राखे हंव वो, तोर बर दू ठन बात। सोचे हंव बताहूं तोला, सोचे हंव बताहूं तोला, होवय नहीं मुलाकात। ये रानी तोर बर दू ठन बात। हे, मन म बांध के राखे हंव वो, तोर बर दू ठन बात। मन म बांध के राखे हंव वो, तोर बर दू ठन बात। सपना आथे रोज मोला, ओही दू ठन बाते के, नींद नहीं आवय मोला, दिन के न राते के। हाँ, सपना आथे रोज मोला, ओही दू ठन बाते के, नींद नहीं आवय मोला, दिन के न राते के। एती ओती घूमत रहिथंव, एती ओती घूमत रहिथंव, होय नहीं मुलाकात। रानी तोर बर दू ठन बात। हाँ, मन म बांध के राखे हंव वो, तोर बर दू ठन बात। मन म बांध के राखे हंव वो, तोर बर दू ठन बात। हे। कइसे डर्रा गे रहेस नोनी? हैं? अकरहा सपट गे रहिस हे टूरी ह। अरे लउठी ल मैं तोर डहन नी फेंकत रहेंव। मोर लउठी ल वहा डहन फेंकत रहेंव। मत डर्रा, ते बइठ। या, यहा दे मन ल तो देख, कइसे मोला टक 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 देखत तेला। कोई बात नहीं, देखो, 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 देखो। या, यहा दे मन ल तो देख, कइसे टुकुर टुकुर देखत तेला। कोई बात नहीं, देखो, अब महू ला जाके देखना चाहिए। तो डोकी दाई रे, हमर घर के बाई, काला बताओ रे बाबू, बहुत धुरिया धुरिया जाथे ओहा गाय। ये चल जाके पता लगाना चाहिए डोकरी। ए, हमर घर के लंबोदर हवस का वो? अरे डोकरी, केदे डहन जाके सिरा गे हस वो? ते आ रे डोकरी, अइसे घटकहूँ ना, माँ कसम नी जानो तोला कइसे घटकहूँ। हाँ। अरे डोकरी हवस वो, ते कोनो टुरा ल धर के भगा गेस वो। का बताओं रे डोकरी, आदत में तोर मारे हलाकान हो गेंव रे। हेलो, हेलो। रात दिन खोजई जाई, ओकर दुआरी, ओकर दुआरी जाके बइठथे, पार्टी लम काकर का सिराय थे। ये सियान नइ अस का वो? ए डोकरी हवस का वो? ते कते मोहल्ला म खोजत अइसे लगथे वो, हाँ, हेलो। काकर घर के पर्दा म चाक चाक के देखों रे। हाँ, तुम्हर घर के पर्दा म जाके चक के देखना चाहिए। ए हाय, का तो हो? लाज नहीं लगे? का हो गे? अतिक बड़ डोकरी खड़े, तोर आँखी फूट गे। अरे? पर्दा नजर आथे, कनिहा कुबला टोट डार में घुरघुरा। ए जब खड़े हा, त मैं तोर पर्दा छोही कहत हों डोकरी। हैं? ए, कइसे थोथले मुँह ल कर देस वो? देखे नहीं भाई, तोला मोला का कहे ते, हाँ, हाँ। देखे नहीं भाई? मोर पटका ल उठा के लाते हा। हाँ, ये पटका नहीं उठा सके रे बिट्टू। त अतिक बड़ डोकरी ल उठा डारी हे वो। ए, कइसे हड़बड़ा गे रहेस वो? ये ले धर, मर जा। ते अइसने फेंक के देबे ना डोकरी, मैं नहीं धरों, सीधा मोर खान में फिट कर। तोर मारे एकदम हलाकानी हो। ये का हलाकान होबे? चल लगा, लगा। ऐसा होना चाहिए। कहाँ जात हस? ना, ते हाँ एसो। हाँ। ते मोर सा नी जमा, सीमा से। त कोन हा जमही तोर सा? एक आध झने टूरा सा सेटिंग हो जाते मैं तो, हाँ। ए? डोकरी। बड़े लगतीस, चल रे! ए? चल रे! अब इधर हो रे भट्टू हो। ये दिया। का हे? जहाँ एक कन कुछ के हाँ फट ले मुँह ल फुलो देना हे। आई, ना टूरा ल धरे आ, त तोर जियान गे। अउ ये बबल धरते हो ता। वाह। मार जाता पाट ले, हाँ, वही कर। अउ मैं हा चुक्कुल में गयो रे डोकरी। तो ले बढ़िया हे बब्बा ही हो। हाँ, बब्बा। ये तिया रे बब्बा। ता, काय रे बता? बैठे कर। ले। बैठ। ए डोकरी वो। काय वो? I love you वो। I love you वो कथे। त का हो गयो? काला कथे I love you बता तू। हैं? अरे डोकरी। जाना थे तेल जनवात हस वो बुढ़ऊ। आई? मैं तोल कतिक मया करथों, तेल मैं ह जानहूँ। आई हैं? वील कथे आए वो? तो? होत वो। ओ अरे डोकरी। भाई के? ए डोकरी। काय रे बताओ जल्दी, हाँ। डोकरी जाना थे जम्मो जमाना। सुना, जतना गाँव भला सुनाना है। मैं बैठ के तो नाचल देखूँ मैं तो। कोई बात नहीं, बैठ जा रे डोकरी। अउ तोरे प्यार में हो गयो दीवाना। अकेला लगा तर मैं पीरित में कहा तो मैं बने कही कि हाँ। का बताओ रे मोर गोलेंदा भांटा। ए डोकरी वो। काय वो? डोकरी जाना थे जम्मो जमाना, तोरे प्यार में हो गयो दीवाना। मारे मारे मारो गाना हो गया रे। मारे मारे मारो गाना हो गया रे। मैं तोरे चंदा सूरज गोंदा, मैं तोरे चंदा सूरज गोंदा, ते मोरे दिल के तरैया, मोरे मैया रे। अइसने। खांद ला धरे हों त का स्प्रिंग तोर खराब हो गे? फजीता करथस। मोर फीलिंग ला समझ डोकरा, तोला धरे हों त काबर धरे हों? कइसे फीलिंग हो? ले बता, बता। करत हस। बता ना वो। काला बताहूँ? तोर फीलिंग ला बता केहेंव। हाँ, भई गे। हमन जात के मरारिन दाई, हाँ। बता डोकरी। हमर तरिया तीर के बखरी में। हाँ, हाँ, हाँ। मार रंग रंग के बखरी में बोहन साग भाजी। हाँ, बोहन तो। भांटा। ए, मोर फजित्ता मत कर डोकरी, मैं बता देथों, हाँ। कइसे? मोर बाड़ी भर में मत जाय कर वो। काला कथे बाड़ी हो? देखबे वो? हाँ। ले, ले देख, देख, देख। हाय दादा, देखे दीदी, तुंहर गांव डोकरा के मोहारा वाला बाड़ी। कम हे वो। एकर तो टुरा के नानचुन के हाथ हे ना रे। अरे, ये ते बताएस त मैं जानेंव डोकरी। वो तो मोर दोस्त हे ना रे। हो, हो रे दोस्त, जा डोकरी लेके भगा जा। वाह। लेके जाई चांट डार में मर जाबे रे रवि। दोस्त हरे कहाथस। चाहे आगी लगे चाहे पानी, तोरे प्यार में हो गयो दीवाना। त विष्णु भगवान के शेष नारायण तो हा मुड़ी में रथे डोकरा, त तोर कइसे पूछी डान झूलत हे वो? दाई, दाई मोर डोकरा मार डरिस वो। अरे, अरे! नानचुन फिरफिटी सांप ला मार लिस, अउ आज दादागिरी बतात हे। जा ना भूंज ना ओला। चला, तोर होरा म आगी लगांव मैं। ए करा। काय? तोर दुआरी म के साल आए होगे? ये दे, अइसने पूछे करना रे भाई। 30 साल होथे तोला आए। सियान। हाँ। का बिगाड़ करेन आज विधाता के? एक झन लइका मन आज तरह तरह के हो गे यार। सही बात ला। आज ये गांव के दीदी बहिनी मन ला देखथन। हे भगवान, आज हमला स्त्री जनम तो दुनिया में लइस जनम धर के। हाँ। लेकिन भगवान काबर हमला अइसने दुख तकलीफ में उलझा के रख दिस यार। हाँ। आज ये गांव के दीदी बहिनी मन ला देखथों, आज अपन अपन लोग लइका मन ला पोटारे रथे। हाँ। पाए रथे। आज मोर माँ के दिल कतिक दुखथे उहीच जानही यार। हे मालिक, अतिक दुख तकलीफ ले तो अच्छा हे, अरे आज हमन ला अपन घर में बला ले। लेकिन का होगे, आज दुआरी में आए तो बाबू छोटे से रिहिस यार। मोर भाई हा। आज इही ला देख देख के आज ये घर में आज दुनों झन पहाथन सियान। पहाथन वो। बेटा ला नहीं देखन ते कइसे लगथे हमला, हमीच जानबो। सही बात। जा ना, बाबू कहाँ बिलम गे? जल्दी खोज के आ जातिस कथों यार। सही बात ला मोला पहिली नहीं बतातेस वो। ले ठीक हे, मैं पता करके आथों टूरा कहाँ गे हे तेला। मास्टर, मोर छोटे भाई ल देखे हस जी? नहीं जानस? तोला पूछना बेकार हे यार। ये मोर बबलू संगवारी ल पूछन दे। ए रे, कइसे अइसे करथस यार? मोर छोटे भाई ल देखे हस? नहीं जानस? मत जान। ए मास्टर, मोर छोटे भाई ल देखे हस जी? खेत डाहन गे। खेत डाहन, ये कइसे बताइस रे? हैं? अउ मुड़ी ल देख कइसे टसकात तेला। एक काम कर तो, चल दोनों कोई जथन खोज के अथन। ले चल, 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 चल। अरे कृष्ण हवस का रे? ले देखे, यहू गली डाहन नहीं हे टूरा। कृष्णा, ए कृष्णा, हाँ। हवस का रे? तेकर ले संगवारी हो, मोला एक भैया घर में देखना, ते गली लो गली चिल्लात रथे जी। अरे टूरा, कहाँ गेस रे? आ गे भैया, पाँव परत हँव भैया। खुशी रह भाई। काबर चिल्लात हे भैया ते मोला? ते जानथस ना, तोर भौजी मोला चिल्लात हे त मैं तोला चिल्ला लेथों तेला। भौजी ला ते काबर डराथस कथों भैया मैं? मैं काबर डराहूँ यार? देखा तो भैया, दिन के दिन कैसे दुबरा जात हे भैया। अपन सेहत पे ध्यान दे ना भैया ते। कैसे करबे मोर भाई, मोला तोर चिंता लगे रहिथे जी। तोर पता भैया मैं कहाँ गे रहेंव? कहाँ गे रहे? मैं खेत डाहर गे रहेंव भैया घूमे बर। बढ़िया हे, मैं कहत रहेंव बाबू, तोर एक आध कन बात बच गे होही, घर डहन जा गोठिया रहिते। ले चल भैया। ले चल। ये बता, खेत डहन गे रहे? हाँ भैया। का चना मन कतेक बड़ बड़ हो गे? बढ़िया हे ना? अउ वो डोली खाले वाले हा? ओला तो नहीं देखेंव भैया मैं। त खेत डहन गे रहे त वहू ल देख के आ जाना रिहिस ना। भुला गे भैया, उठा जाए में। चलो कोई बात नहीं, भूल गे तो भूल गे। ए डोकरी, ए वो। आगे बाबू। आगे वो। बेटा। हाँ भौजी। एती आ, एमा आके तोला संसो फिकर नहीं लगी का गा? संसो फिकर तो लगथे महतारी। बाबू, आज तुही ला देख देख के आज ये महतारी ये घर में दिन ला पहात हे बेटा। कोई डहन आथस जाथस बोल दे कर ना माँ। आज मोर संगवारी से मिले ल गे रहेंव। काय महतारी तोला मना कर दिस बेटा? मना तो नहीं करतिस महतारी। हाँ। लेकिन मैं सोचथों भौजी, कतेक दिन ले तुमन ला मर मर के कमाएंव कहिके ना। आज मैं खेत डहर घूमे बर चल देंव भौजी मैं। हाँ, तुमन खेत गे रहे हो? हाँ भौजी। ए सियान। का हो गे वो? आज लइका कतिक सज्ञान के बात ला करत हे। कैसे? आज भैया भौजी मर मर के कमाथे धमाथे कहिके। हाँ। लइका खेत डहर गे रहेंव कथे। बताइस मोला वो। बाबू। हाँ भौजी। सिरतोन में खेत गे रहेस? हाँ भौजी, मैं खेत डहर गे रहेंव महतारी मैं। ए सियान। अब का हो गे रे पगली तोला? मोला कुछु नहीं होय वो। त बताबे त। लइका खेत गे रहेंव कथे। बताइस हे। त का चिक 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 किसम करथे देख तो। या, या, बड़ चिकचिकात। बढ़िया प्यार से पूछ टूरा ला। बाबू। हाँ भौजी। सच सच बताबे। ए माँ का कोई बात ला मत छुपाबे। ते खेत गे रहे त कोन सो अंते जगह गे रहेस ओ? मैं खेत डहर गे रहेंव महतारी मैं। अच्छा, का बूता करत रहेस खेत में? चना मन ला देखत रहेंव भौजी। अच्छा मोर लइका, बहुत बढ़िया काम ला करत रहेस। अतेक झूठ बोले के तोर आदत हो गे। सच बोले में तो लाज लागत हे। माँ से छुपाथस बात ला। खेत गे रहेंव कथस त खीसा में तोर किनवा पुली। का गे रहेस? हे भगवान, ये तो किरण के बाली हरे। मोर जेब में कैसे आइस, मोला खुद समझ नहीं आइस। जेन बात ल डरात रहेंव भैया भौजी कर, जेन बात ल छिपात रहेंव, आज वही बात आगू में आ गे। ए बाली ल पूछे भौजी। हाँ। ए बाली एक लड़की का के? तोला लाज नहीं लगिस हे? आज माँ के आगू में खड़ा होके लइका के किनवा ए कथस? ओकरे बर तोला पढ़ाएन, लिखाएन, अतिक अच्छा संस्कार देन, अइसे का कमी रह गे? आज तोर भैया तोर महतारी के जिंदगी ला पूरा बर्बाद कर दिस ते ना। मोला खुद समझ नहीं महतारी, वो लड़की से बोला कब मया होइस, कब कैसे होइस, लेकिन वो लड़की बिगर मैं नहीं रह सकों भौजी। आज कोन गांव के टूरी ए? आज अतिक ओकर में मया हो गे। आज तोर महतारी अउ तोर भैया के अतिक परवरिश करे, सब माटी में मिला दिस मोर बेटा। सच सच बता, कोन गांव के टूरी ए? ओकर दाई, ओकर ददा के का नाम हे? ए माँ का कोई बात ल मत छुपाते, हाँ वो। वो ठाकुर बलदेव सिंह के बहिनी किरण हरे भौजी। ये दाई। सगा किसी का सगा नहीं। बढ़िया रे, बढ़िया। इही दिन ला देखे बर तोला नाच चकले बढ़िया। कांटा गड़ जाथे। तैं ह लगाए राजा घर मया, हमला तैं ह मरवाए। पागल, तोला लाज नहीं लगिस? अरे गांव भर में कोई लइका नहीं मिलिस? कहत लगे ठाकुर बलदेव सिंह, आज ओकर बहिनी के साथ मया ला काट रहेंव कथस। अगर जान परही ना बेटा, आज ओ ठाकुर बलदेव सिंह ला, अरे सिया लइका मन ला कोन न कहाय, अरे सियान मन देखथे भीतरी में खुसर जाथे। आज ओकर बहिनी के साथ मया करेस ना, अरे दंदन दंदन मोर दुआरी में आही, अउ तोर महतारी तोर भैया ला कुटी कुटी काट के गली चौराहा में फेंक दिही रे बे। ए मोर महतारी, मोर गलती के सजा तुंहर ऊपर नइ आन देंव भौजी। तेकर ले गाँव अउ घर ला छोड़ के जात हँव महतारी, मैं जात। देखत हस दाई हो, अइसन होथे आजकल के बेटा लइका मन। अरे माता पिता नहीं परजही, लइका त कइसे बनही बता? आज छोटे से बात का कहि देंव, आज एला अतिक जहर खाय जइसे लगे। आज माँ के गोठ ला सुन के तर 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 रेंग दिस। जा बेटा, तोर सिवा दुनिया म हमर कोनो नइ हे बेटा। आज मर मर के जियत हन तुही ला देख देख के ना। आज हम पल भर नइ जी सकन बेटा तोर बिना। अरे कहना मान, मान जा मोर लाल। अरे कोई दुकान पड़ही ना, उही जहर के पुड़िया ला ले लेबे। अबे तोर माँ, अबे तोर भाई, ते ला के घोर के पिया दे, चल। अरे आज हम तुही ला देख के प्राण लो धान घर में बेटा, बीच रस्ते में हमला धोखा दे के चल देबे। आज डोकरी डोकरा ला कोन देखही वो? आज हमर जीवन तो बेराना हो जाही बेटा। अरे ते गलती करे हस, आज वो गलती के सजा ला हमन भुगतबो बेटा, लेकिन तोर ऊपर आँच नइ आन देंव। जा। सियान। काय हो? आज हमर लइका कतिक बड़ गलती ल कर परिस हो। हाँ। जवान लइका हे, मारथन पीटथन त नइ बने सियान। नइ बने सियान हे। ए लइका ल बड़ा दुनू झन ल हमला प्यार से समझाय लगही। समझाबो। अरे आज नहीं तो काली हमर बेटा जरूर समझही। समझही। चल, लाखड़ी ल उतेर रहेन, बड़े बड़े बाढ़ गे, गरु गाय बड़ पदोथे सियान। ले चल, चल। खेत डाहन जाबो यार। स्वर्गीय पुष्पराम यादव जी गुवाहाटी की तरफ से 50 रुपए सप्रेम भेंट, नवकिरण नाच पार्टी की तरफ से बहुत बहुत धन्यवाद, साधुवाद। Hello, hello. बेवड़ा बेवकूफ, इतना बड़ा होल सोल रास्ता, तेरा हाथ नहीं दिखता है। मेरा दिखता है। हाँ। लेकिन रास्ता मेरे को नहीं देखता है। रास्ता मेरे को नहीं देखता है? क्यों रे? रास्ता तेरे को देखेगा? नहीं तो तेरे को देखेगा। तेरे को देखेगा। नानचुन आदमी अउ सोटे सोटे बात करता है। तो बड़ा बात करूँ क्या? जरूरत नहीं है। हाँ, तो बोल। मैं कौन आदमी हूँ मालूम? अरे तू कौन आदमी है, मेरे को अच्छा तरह से मालूम। कौन आदमी हूँ? सुन, तू बालोद का हाँ, हाँ। बस स्टेशन का हाँ? सुलभ को साफ करइया नहीं है? सुलभ को साफ करने वाला समझ गया बेवकूफ। मैं वो आदमी नहीं रे। हाँ। कहत लगे ठाकुर बलदेव सिंह, मैं उसका मुनीम हूँ बेटा। अब मैं कौन आदमी हूँ जानता है? तू कौन आदमी है, त मैं का नान नान लीरी बूटी मन जानता है। चल बता। तू 1 रुपया का रेजर पत्ती लेके खिसा में धरा रहता है। बोल, बोल। अउ अच्छा इसने मड़ई हाट, हाँ, हाँ। भीड़ भाड़ को देखता रहता है। अउ अच्छा पैसा वाला दिखे, उसके पाछे से जाके उसके जेब को का? इधर आ। चोरहा। मैं भी ठाकुर बलदेव सिंह का हाँ, हाँ। चौकीदार हूँ बेटा। ओ my God, अरे कैसा धोखा हो गया रे। आइंदा धोखा भी नहीं होना चाहिए। चौकीदार। हाँ। तुम्हारा हमारा बहुत दिन बाद मुलाकात हुआ है। हाँ यार। इसलिए मैं तेरे को पहचान नहीं पाया, हाँ। तू मेरे को चिन्ह नहीं पाया। चलो जोहार भेंट कर लेते हैं। मुनीम, हाँ। पहली बार मिले तो प्यार से मिलना है। प्यार से? हाँ यार। चलो। दिल किसी को देना नहीं। देना नहीं, देना नहीं। ना दिल देना दिल, ना दिल देना दिल। अरे दिल दिया तो क्या हुआ, सच्चे दिल से मिल यार। ये साहेब बंदगी। साहेब। साहेब बंदगी। साहेब। चल पतरी मड़ा हे। पतरी मड़ा हे। आया है ततिक जान, दार भात गोभी साग खवाया हूँ। हाँ, हाँ। अभी भी तू पतरी मंगा रहा है बेवकूफ। मैं आधा आधा घंटे वाला हूँ। तेरे को दिन में एक बार मिलेगा। हाँ। चौकीदार। हाँ। ड्यूटी में जाना है। हाँ। टाइम क्या हो रहा है? क्या बोला? टाइम क्या हो रहा है? 7:45। ए! अरे उसको 7:45 नहीं बोलता रे बेवकूफ, हाँ। उसको 7:45 बोलता है। चलो फिर। चल, जल्दी जा, आ जा, आ जा। मुनीम, हाँ। कोई भी सफर चलना है, हाँ, हाँ। तो खाली पीली नहीं जाना चाहिए। खाली पीली नहीं जाना है तो देवता चघत जाना है। अरे राम के नाम गुनगुनाएंगे, सफर भी कट जाएगा, अपना काम भी हो जाएगा। एक नंबर। तू ऐसा कर, जयकारा लगा, फिर मैं चालू करता हूँ। अरे क्यों बैठे हो भाई खाली खाली? अभी अयोध्या में श्री रामचंद्र जी आने वाला है 22 तारीख के, ओकर नाम से जोर से बजाओ ताली। रुको रुको, सब्र करो, अभी तो मैं जयच नहीं बोल आया हूँ। बोलो सियावर रामचंद्र की। ए दाई, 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 जय कोई नहीं बोला इसका। ये रहा ताली। हाँ। और वो रहा खाली। मैं भी जयकारा लगा रहा हूँ, जोरदार बजाना ताली, नहीं तो मौका नहीं आएगा फिर काली। बात मेरा सुन रहा ले, बात सुन। अरे चना वही चबाते हैं जिसके दांतों में दांतों में दम हो। अरे चना वही चबाते हैं जिसके दांतों में दम हो, और तालियां वही बजाते हैं जिसके दोनों हाथों में दम हो। बोलो सियावर रामचंद्र की। लगे राम दरबार, कभो ले लगत हे खाली खाली। अग झूम करो जी जयकार, नहीं आवय मौका काली। नहीं ते ऊपर वाला दिही गाली ना। हाँ भैया, हाँ। नहीं ते ऊपर वाला दिही गाली ना। दे ताली भैया, दे ताली, दे दे ताली, दे ताली भैया, दे ताली, दे दे ताली। लगे राम दरबार, कभो ले लगत खाली खाली। अब झूम करो जयकार, नहीं आवय मौका अउ काली। नहीं ते ऊपर वाला दिही गाली, नहीं ते ऊपर वाला दिही गाली। दे ताली भैया, दे ताली, दे दे ताली, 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 दे ताली भैया, दे ताली, दे दे ताली। चौकीदार, हम ठहरे लंगड़ा आदमी। हाँ, हाँ। उतना दूर से आते आते हम थक गए हैं, थोड़ा आराम करेंगे। खटिया लाओ, खटिया। खटिया मेरे को नहीं जमता, खटिया में सुतता हूँ, गिर जाता हूँ। कुर्सी जमेगा? कुर्सी तेरे को जमेगा। ऐसे करो, हम भुइयांच में आराम करते हैं। चौकीदार, आज ठाकुर साहब आएगा तो मेरे को जगा देना, प्लीज। एक बार चिल्लाऊंगा, प्लीज। मैं एक बेर में जाग जाऊंगा, गऊ। एक बार में जाग गए तो ठीक। मैं मौका नहीं दूंगा, ठीक है, मैं आराम कर रहा हूँ। डबल नहीं चिल्लाऊंगा। हाँ, हाँ, हाँ। तो तू ऐसा कर, तू सुते सुते सुत और मैं खड़े खड़े सुत। ठाकुर साहब का एक समय हो गया है, मुनीम के एक बार उठावे कि क्या? चल उठा देथों भैया। ए मुनीम, एक बेर तो हो गे बेटा, अब मैं के बेर चिल्लाओं? ए मुन्नी, नी मुन्नी, ते चली तो गाँव छोड़बे नहीं करस। त मैं नहीं चिल्लाओं। अरे मैं चिल्लात हूँ, गला खराब मोर होथे, ये सुतैया के नहीं होथे। त सुतैया बर मोर कर ऐसे उपाय है। ए बेटा उठ के रेंगही, ते सो रहा, मैं अभी आता हूँ तेरे लिए। उठ जा मुनीम, तेरे लिए लाया हूँ मैं। अब नहीं उठाते ते जान। दनादन बम के गोला, नहीं बाचे रे चोला। अब उठ जा रे। नहीं उठाते ते जान। चल। के, नी तोर कहीं नी बांचतिस अभी। अरे उठ जा, उठ जा, अभी भी मौका है। नहीं उठा ते दूसरा वाले अउ लाहूं। ये है लुडू बम। बच्चे लोग इसको लुडू बम के नाम से जानते हैं। ये टूरी फटाका वो, हमर गाँव गंवई मा मेला मड़ई मा कर दे धमाका वो। हमर गाँव गंवई मा मेला मड़ई मा कर दे धमाका वो। ये टूरी फटाका वो, हमर गाँव गंवई मा मेला मड़ई मा कर दे धमाका वो। हमर गाँव गंवई मा मेला मड़ई मा कर दे धमाका वो। क्यों रे बेवकूफ? मैं तेरे को जगाने के लिए बोला तो मेरे को जिंदा भूंजने के लिए बोला। ए, तेरा धोती से मार रे पोती। आ ए कोती अउ मोर धोती खींच कर पाछू कोती। चलो भैया, अब इसका धोती सेट करो। चौकीदार, जल्दी करो। हाँ, हम जल्दी करेंगे जी। जल्दी, जल्दी। आजा रे धोती। खींच कर पाछू कोती। अब जाएगा क्या आगू कोती? अरे बेवकूफ, चड्डा छाप, कभी धोती पहना है? मैं इसको आगू कोती तीरने के लिए नहीं बोला रे, इसको पाछू कोती खोंचने के लिए बोला। क्या करता है बार बार रोज के, क्या करता है? फेविकी, फेविकी। अरे फेविक्विक का इस्तेमाल झन करो भैया। अरे फेविक्विक में चिपकाएंगे, ऐसा चिपकेगा, सुबह तक नहीं निकलेगा। ए, मेरे को पता है। हाँ, लग गया। चौकीदार, हाँ, हाँ। मेरे को मारेगा तो बजाएगा रे। नहीं मारेंगे, ये है। ठाकुर साहब के आने का बेरा हो चुका है। ऐसा करो, तुम इधर ड्यूटी करो, हम इधर ड्यूटी करते हैं। क्या तुम हमें नहीं जानते? हम ठाकुर हैं ठाकुर, और हमारा नाम ठाकुर बल्लभ। हम गलियों में चलते हैं तो बच्चे रोने लगते हैं, तो माँ कहती है, "चुप हो जा मुन्ना, चुप हो जा, वरना ठाकुर बलदेव सिंह आ जाए।" और हमारा एक अटल सत्य भी है, सर कटा लो पर सर झुकाओ नहीं। और हमारे हवेली पे दो वफादार, एक मुनीम और एक चौकीदार रखे। चलो चलकर देखते हैं कि वो कौन सा ड्यूटी निभा रहा है। तो ये है हमारा चौकीदार। हमने इसे ड्यूटी करने के लिए रखे हैं, लेकिन ये हरामजादे तो आराम से सो रहा है। अरे ओ चौकीदार, चौकीदार, अरे ओ क्या हो रहा चौकीदार? तुम ड्यूटी करने आए हो या सोने आए हो? मैं ड्यूटी करने आया हूँ। कोन जगह ला मारे बिची, कोन जगह ला मारे। क्यों रे चौकीदार? जी, बोला ना। वैसे तुम्हारा वार्ड क्या पड़ता है रे? हमारा वार्ड 2 पड़ता है, 2। 2? जी। और तुम्हारा मकान नंबर? नहीं आया है। तो रहते कहाँ हो? लेटरिन रूम में। लगता है तुम्हारा रहने बसने का बंदोबस्त नहीं है। कल से तुम ऐसा करना, अपने फैमिली लेकर हमारे हवेली पे आ जाओ। मैं जाऊँ फैमिली ला लूँ? पहले ड्यूटी, हाँ। उसके बाद फैमिली। समझ गया, समझ गया। चौकीदार, बोलो। तुम्हारा ड्यूटी में ऐसा लापरवाही रहा ना, बोला ना जी। तो हम तुम्हारा नौकरी खा जाएंगे। ठाकुर साहब। क्या है? उतने को बचा ले जी। काबर मोरो नान नान डौकी लइका हे ठाकुर साहब। तुमन मोर नौकरी खाथो, रोटी पीठा नहीं खा जी। ए, ज्यादा मत सुनबे रे। एक एक सुधे चारों देवत हे। अउ सुधे ते जान में नहीं जाना। ये तो रहा हमारा चौकीदार का काम। चलो चलकर देखते हैं कि हमारा मुनीम कौन सा ड्यूटी निभा रहा है। तो ये है हमारा वफादार मुनीम। हमने इसे ड्यूटी करने के लिए रखे हैं, लेकिन ये हरामजादे तो कुत्ते की नींद सो रहा है। अरे ओ मुनीम, मुनीम, अरे ओ मुनीम, क्या हो रहा मुनीम? जी, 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 जी। तुम ड्यूटी करने आए हो या सोने आए हो? ठाकुर साहब, मैं यहाँ सुतने आया हूँ जी। हे राम, हे प्रभु, हे जगन्नाथम, ये क्या हुआ रहा है? देखो मुनीम। जी। ये तुम्हारा पहला गलती है। जी, जी, जी। इसलिए हम तुम्हें माफ करते हैं। जी, ठाकुर साहब। क्योंकि तुम हमारे पुराने मुलाजिम हो। जी, जी। नहीं तो तुम जैसे लंगड़ा के यहाँ। हे सालिक, बचा ले मोला मालिक। अरे चौकीदार, जी। हमारे लिए चेयर लगाओ। ठाकुर साहब। क्या है? अभी आम मौरा नहीं है, तो चेयर कहाँ से बंधाएगा जी? चेयर का मतलब नहीं समझते? चेयर का मतलब होता है कुर्सी। अरे मैं तो जान लिया था रे पागल। मैं आमा के चेयर कथों, कुर्सी कथे। धरे तो लगा नहीं सकता। मैं जगह देख रहा था। हाँ, जगह देखा था ते। लो जी ठाकुर साहब, आपका चेयर भी लग गया और कुर्सी भी लग गया। बैठो दमदम, बैठो, बैठो। क्यों रे मुनीम? बैठो जी। तुम्हें इतना साल हो गया ड्यूटी कर रहे हैं। जी, जी। अभी तक तुम्हें माँ कसम, ए दारी फुलगी म पड़े हे रे। ए चौकीदार। ओए। अरे रे रे, कुर्सी ठीक से लगाया हूँ क्या रे? ए मुनीम। माँ कसम, बने चप चप ले लगाया हूँ। चप चप ले वाले बात नहीं। हाँ। ये कुर्सी सुतता भी है, हाँ, और उठता भी है। कैसे, कैसे? अरे ये सूता है, उसको उठाना इसको ऐसा। अरे दादा रे, ये सुते रहिस कुर्सी ते आज उठिस कि जाने हो रे। हाँ। बैठो, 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 बैठो जी। ठाकुर साहब। बैठो, बैठो। अरे ओ चौकीदार मुनीम। बोलो। बोलो, बोलो, बोलो। क्यों रे मुनीम, ये तुम्हारे कपड़े से बदबू कैसे आ रहा है? ठाकुर साहब, मैं जीवन में कभी सच नहीं बोला हूँ, झूठ काहे को बोलूंगा जी? मैं ड्यूटी से घर जाता हूँ, घर में नानचुन लइका पाता हूँ, ठीक। वो बेवकूफ बच्चा बिना बताए चीची कर देता है जी। क्या वो छोटा बच्चा तुम्हें बताएगा? बता देना चाहिए ना, काबर कि मैं ओकर पापा होथों। अरे चौकीदार मुनीम, जी। हम इतने देर हो गए आए हैं रे। हाँ, हाँ। हमारी बहना नजर नहीं आ रही है। वो अपने सहेलियां बैठी गई होगी जी। जाओ उसे फौरन ढूंढ कर लाओ। चल, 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 चल। ए मुनीम, हाँ। मैं ओकर दो सहेली के नाम जानथों। कौन कौन ला? वो ज्यादा में ज्यादा काकर घर गे होही मालूम? काकर घर? मुन्नी बदनाम हो गई। हाँ। ठाकुर साहब के बहनी कोई बदनाम हो बर जाही बेवकूफ। अच्छा, एक और है यार। हाँ। जलेबी बाई। नहीं रे भाई। नहीं रे भाई। मोला मालूम हे काकर घर। मोला मालूम है। वो ह शीला घर माई पिल्ला गे हे। ऐसे? चल, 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 चल।